वा। जेतालाल महाराज कोनी कलागो, म क्यो कलागो, कोनी क्यो कच। यूट्यूब खोलन देख कवन। म हाते पर भी लख लिदो छू वर। वा, पैठ जनाज। जा, जा। हा। एकांदी बात हेजाज मनक्याती। काई हेजाज? पण मन वोज कळरो कोनती। हा। एक कपडा कसे पेरन आमेलो छ। कसे पेरन आमेलो छ? मन तो आटरो छ एकांदी ढोर चरावाळो दिखारो छ। तो महाराज। अरे महाराज लोक कसे कपडा पेरन आणू? वाया माया कीदो छ कोनी महाराज? वाया माया कीदो छ हेणू मन काई मालम छे। महाराज तो वाया करेनी कच। हा। हाँ, अब देखो तम। देख। सारी जगह महाराज केरे छो। हा, हा। संतोष महाराज। संतोष महाराज। हैं? हा। महाराज के परेन केणो भा? महाराज के परेन? लट्टा परेन। महाराज दुनिया माई केणो केन? केन? हा? हा। सेवा भायान एक महाराज केतो शोभिये। शोभिये। रामराव बापून महाराज केतो शोभिये। शोभिये। पण इनून? आसाराम बापून? वर नामच मत काढ, मन नामच काढ दो वर। ई काई वतळरो छ रे मारसा। संतोष श्री को होट, नु घोडी न्या कोनी पलटी मारो। हा। गच पागडी बांध वर। हा। अरे छोड। रेद। रेद। भिया। हा। आज एक याडी बापूरो भंडारो छ। हा, हा, हा। केताणी आपण भजन काई आपण हा। इशे कोई लगाडे कोनी। हा, हा। एक बात कूचू महाराज। हा। जर महाराजेर विषय काढेर हेणू तो? तो रामजी दादा कनती लगाड। वा, वा, वा। तोच तो महाराजेर इतिहास कळच। हा, वा। आणि येर नाही। अब आतेरो भजन बोलतानी वत कच भील लोक ले जान कोंड नाके, वर लार भजन छे क छे? का छे? लारेरी वाते छे क छे? का छे? येर काई येन जडी जना नाळो माळो काटेच कोनी केरी जोरो म। पण वर हेटेरो तो घणो भारी छे। हनु का भूलाडी पडरो तू? हाव। भजन ओन केनी। हा। भगवानेर लडी ओन केनी। वा। भजन अब भाऊ एक वात पूछगो जना म केगी। हा। जको कच। हा। सेवा भाया मोटो छ क तोळाराम मोटो छ? वा, वा। का गरास्या मोटो छ? वा, वा, वा। सेवा भाया, हा। सेवा भाया जर मोटो रे तो लदणी लादन जारे ते तार पॉइंट तोन होटो के जाऊं। पण गरास्या वगम कोनी वतावता हो ना। हा। तो गरास्या जर नानक्या रे तो, हा। तो वोन आंगेरो वगा वतातो काई? कोनी, कोनी, कोनी। लदणी रोक दिनो तो गरास्या आड़ो आन बेसगो तो। हा। कत के संतोषेन मार मुंडाक बसारो। वा, वा, 6-6 मिनार खबरे काय गो? 6 मिनार वगम केतो तो गरास्या। हा। वोन कु नानक्या को छो तम? वा रे वा। गरास्या मोटो छ, तोळाराम मोटो छ। हा। लगी के पर झूली? वा, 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 वा। गरास्या पर। तोळारामे पर। हा। पछ ये जो कोण? हा। सेवा भाया जर बस मालमच रो तो सेवा भाया लदणी होटो फेर लेवाळो रे। वा, वा, वा। जबरदस्ती लेवान माई कुंडाळो कशेन रे। हाव नी। शेरो आंग वगम ओन कळो तो गरास्यान। हाव। केन गरास्या आंग आन आड़ो बेसगो तो? तोर आंग जगदंबा फसायवाळा छ आंग। हे। हाव रे। भजन कत? हा। मज गो तोळारामेन। हाव रे। गरास्यान। हाव। येन तयार कर देताणी। हाव। तिसरी गोळी याडी अर्पण कीदी छ करन। हा। आत छोड गी ती। हा, सेवालालेन जन्म। पण सेवालालेन जन्म देर रनी। वा, वा। पॉइंट कत छुड़गोच? हा, मुद्दे पर भजन पर। तम पहिला मुद्दे पर भजन लगाडे, पॉइंट ध्यान दो। हा, वा। सेवा भायान जन्म देर र, वोर नाम पाडेर र। हा, वा। पछ वोर आंगेर कार्या घडार र। वा, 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 वा। नी बापू। हा, नी। आपण बेट बेटा जर जन्मो। हा। अब याडी उनूर पेटे माई काई जन्म छन काई को छोरी रे, छोरा रे, दडिया राड केंदी कावच। हा। पण वोन बाहर निकळच ना आपण नाम पाडाचाच नी। वा रे वा। પછી सेवा भायारो नगारा जे सारू कच। हा। गर्वा माता कराला रे। आबे, आबे, हरगे। ए, आबे, आबे, हरगे रे। हरगे सगुन मारे। अन मनस कचो जी तार हातेम काई आई नी के। तार हातेम? अन लार टणको वचकळ रोच न अंगारो छ। ही माया छ फसायवाळ माया। काय? हाव। मकेरन फेफरी मेफरी उडगी काय मको? देखरी कोणती याडी होक? हमनून काई केरछ, तू सेवा भायार लडी तूच काढ मेलोची, हम कोणती काढे। हा बा। पण तू ना सुरुवात कतेती करच। हा। वर सुरुवात कतेची छ बा। वा, वा, वा। पहिला वर वाया लगाणो। हा। काई आपण आंग आंग लगा दिनोस को, हम सांभळे कोणती वात। लगा। काई बापू, लगायस के? केरो? सेवा भायार वाया, येर भीमा नायकेर वाया लगा काई? भीमा नायकेर जन्म किदो काई? पाछ आंगेर वात बोलेर कुण अधिकार दिनो येन? ले जान गोळी दिना। ई काई परतीच पेटेती झरिया तांडरी करमर लायस काई कुचुई? ई सचिनेर कुलारो दिकरो छी, चार गुप्त लाय कोनी, छिचा परोड़ी तीन छोरी ने। भारता बाई छी, येर छेड़ न जाणो। हा, भाई। सुरुवात केन वच? हा। केन भा? सुरुवात कु वच जको देखणो। देख, देख, चले। पहिला आपण खेतेम नांगराचा। हा। आपणून खेतेमाई बियान पेरे रेणो भा। पहिले। अब उन्हाळो पडोच। हा। पहिला ये नांगराचा। हा। वर लारतीच गो खरपाच। खरपा खोटी इणाचा, वन कोळपी माराचा। हा। वोरे बाद जको पाणी पडो कतो वन पेराचा। हा। हैं? हा कोनी बा? हा नी। वन येर के मेले साधू संत केगे। हा। चिंचाच्या पानावरी बांधिले देऊळ, घालती पायावरती कळस। ई मंदिर। हा। दुसर वात संत लोक केगे तमासरी। चिंचाच्या पानावरी बांधिले देऊळ, हा। घालती कळस वरती पाया। पूछो नी संतोषेन दशे। कच ऊ। कच को। धासगो उदे उदे रोडे पर चले, रोडे पर। केन कच? हो। गर्व मत करला रे। अरे, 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 ए, अरे, अरे, हरगे, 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 हरगे। ए अभिमानी वेते ते कर साधू संत। ए करतानी जीव देरो लागो वना लंक रे, लागो वना लंक। अरे गर्व मत करला रे। ए आते आते हरगे रे, हरगे जागो ते हरगे। ए भिया, हा। अन पहिली फेरी माई काळेन बेटो हरोस। हा। या। सात गोळी, बापू केरो तो नी, सात गोळी प्रूफ दे जा माचा हम। हा। पहिला चार भाई जन्मे। हा। एक भाणान मार नाके। हा। वत कुण जन्मो? वा, पुरा। पुरा जन्मो। ये। याडी, याडी। रमणी याडी डोकरी ये दा उंदा जवळ रे दन जन्मे नाव सो। जना। हा वा। खना बुड होय दादरा। हा। वो पाच भाई। हा वा। पाच हेगे नी? हा वा। आणि येती कुण कतरा हेगे? हा, सात। तार सात गोळीरो प्रूफ हम देरेचा। हा वा। अब तार कन काई विचार छ, तू केची, हा। सेवा भायाती जकोण। हा। तोळाराम कतरा मोटो छ, वा, वा, वा। गरास्या कतरा मोटो छ। हाव नी। अब तू केजो। हा। की गरास्या कतरा मोटो छ न तोळाराम कतरा मोटो छ। वा रे, वा रे, वा। लबाड्या, हा। लबाड भजन बोलर ये काई तो वेंडे अधिकारच के नातरा बेटेच के। होय। भजन लईनेती बोलणू तो भजनेवर कडी कडी माना पडच। आतेरो आत्ता भजन बोल देतानी, ले जातानी, भील घरे माई कोंड मेलोच ले यार। गरास्यान, देखो एरो भजन। वाह। हमार सब हानुज एक बाटी घणे हुशियार महाराज, घणे हुशियार महाराज केन बलाय भजने। संतोषेनच की? हा, भैयानच। हा। बलाय हमार सब। बलाय। जना बस सारी रात नु वचकळ वचकळ भजन बोलरो बाई, वचकळ वचकळ। हा, घोडे न्या वचकळ रो। जना परबाती उठन मैं भी दाड़ो निकळे आयो। हा वा। अब देख भा, आपण गामे लोक जायच। हा। मर्यादो करणो। हा। हनु केन मैं मर्यादो कीधी। मर्यादो कीधी। मर्यादो करच भारता बाई। करच, करच मर्यादो। अवडा डबा पाणी मेल दिनी याडियो। हा। अब बाई मनक्यान कळच माटियो काई करेन की री। हा, हा। धोबी का? नामकी महाराज। हा। सर वाडो रात सारी भजन बोल बोलन। हा। हरगोची। हा। अंगोळी करलकेन बकेट पाणी भेळ दिनी। भेळ दिनी। साबण देना की। साबण दिनी। लुंगी देना की। लुंगी दिनी। बनेल दिनी। बनेल दिनी। हा, वजी काई दिनी कोनी। चेंडी दिनी कोनी का चेंडी? म कशेन देन जाऊ रे? साबण कुणसो दिनी? साबण। साबण। अब निकळेच नी। कुणसो? Lux. Lux. लायबाय। लायबाय। अजे को निकळोच हम हम तुम तुम। तुम। वा, वा, वा। आणि shampoo? Shampoo. Shampoo. Chik shampoo. Chik. Lux. Lux. आणि अजे को निकळोच। वजे को निकळोच होल्डर शोल्डर। काई कचोन? भिया। हा। जे सारू जकोण। हाव। मनक्या कसे को रेणो? कसे को रेणो? जना एवढी याडी धर्मणी। हा। लारतीला। लारेतीला मा। हा। कथे ती? रामजी नायक येती। हा? हाव काय? हाव नी। भिया। अरे! येन कच। हा। ई भीमा नायकच कोनी तप मांडो। हा, हा। हा। हाव। रामजी दादा। हा, चिंता पडगी। अन पुतळा याडी। वा, वा। मंगली याडी। मंगली याडी। ओनूर बी वात। उनुन बी हनुच र। हा। जना जकोण संतान कोनी रे। अरे पहिला काई आपण तांडोर काई रे? हा, हा, हा। काई घर बांध मेले ते काई? जंगले मा। बिल्डिंगे बांधे ते काई? गावडी पर या गुणी लादला। गावडी पर गुणी लादे ते। वा, वा, वा। अन लदणी लादते जाते ते, लदणी। लादे। ए लदणी लादो रे बाबा। ए लदणी लादो रे, लदणी लादो। ए लदणी लादो रे। ए लदणी लादो रे बाबा। ए लदणी लादो रे, ए लाला मारो। ए लदणी लादो रे। गावडी पर गुणी लादा रे, लादा नाय। चलो दारो लदणी लादा रे, ए भगवान। हे, लदणी लादो रे बाबा। ए लदणी लादो रे, ए नायक मारो। चाल। ए लदणी लादो रे। चले दारे लदणी लादा रे, लादा रे। ए भुरी पठारा तांडो बाणा रे, भगवान, हे, लदणी लादो रे बाई। ए लदणी लादो रे, ए नायक मारो। ए लदणी लादो रे। भिया, जना जको जाताणी हनु एक भुरी पठार देखन तांडो मांड दिने। वा, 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 वा। मांड देताणी। हा। हनु पाले ताळ नाके। वा, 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 वा। हुज पाल हनु। हा, वा, वा। लार दी लकडी, आंग दी लकडी, माई एक लकडी ढाक देरो हनु। हुज आपणो घर। हावनी। पाच जंगले माई हनु गाबडी छोड दिनो। हा, भीमा नदी किनार। हा। हावनी। शिव अवतार का कच? वा, वा, वा। महाराज। या शिव लिंगेरो पूजा करे दाड़ी। शिव अवतार का कच सेवा भायान? हा, आंग आवच। वो आंग आवच पण वो पूजा केरो किदो। हा। हनु गावडी छोड दिनो। वा, वा, वा। पण हनु एक दरिया माई। हा, वा। शिवेरो मंदिर, लिंग र लिंग। हा, हा। जाताणी जकोण 12 वरस हेगे। हा। रामजी नायकेन। हा। हा? हा, एवढी मंगली याडी। हा। क्रोध कर, बाल बच्चा छेनी। छेनी। हान वो भी क्रोधे मज र। हा, वा। पण जे गावडी चरातो चरातो जाताणी। हा, महादेवेर पिंडे ना। महादेवेर पिंडे जकोण। पूजा करे लगो। पूजा करे लगो। नवस करे लगो। नवस असो मांडो महादेवेन। असो मांडो। भगवान। भगवान। केलागो 12 वरस हेगे। हा, हा, हा। मार धर्मपत्नी वेला करी, म ही वेला करो छु केलागो। हा, हा। मन जर पेलो बेटा दीस। हा, हा। मन बेटा द केलागो, आंधो द, खुळो द। वा, वा। पण मन पेलो बेटा दीस। हा। तो तोन लार चढाई करन बोल मेलो तो। वा, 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 वा। तोन लातानी चढा नाकी, कोण बोलो? वा, वा, वा। रामजी दादा। हा। जना जकोण, दनेती दन बीते डगरगे। वा। हा ना, असो जको अवतारी पिंड, हा। वोन उपदेश कर दिनो। हा, हा, हा। जना दनेती दन बीतन रगे। मंगली याडी ना। हा, गर्भवती हेगी। गर्भ रेगो। हा, वा। 9 महिना भरागे 9 दन रे। हा। 9 महिना भरे 9 दन रे। बाळा रे। 9 महिना भरे 9 दन रे। ए दले दले ती दला बीतना। ए 9 महिना वेगे 9 दन। भगवान दिनो उबारे। 9 महिना भरे 9 दन। जना। हा। ओर भी काई एक कोनी। वाह। रामजी दादार भी तीन छोरा। तीन होये। हा, पण पेलो बेटा। हा, वा। अब प्रश्न थाम। बस पड़े नी हो। नाम। प्रश्न छात। हा, वा। अब पेलो बेटा जको लिंगेन। हा, अर्पण किया। महादेव पिंडेन म तोन। पेलो बेटा लान चढा जाई के नवस कर मेलोच। हा बा। अब एवढी मंगली याडी नऊ दाड नऊ भरागेच। हा। 9 महिना 9 दाड भरागेच अन बेटा उदरेन आवगोच। हा, एवढी रामजी नायक केरो छ। हा, रामजी दादा केरो, देख के लागो। मार के लागो भविष्य। आपण 12 वरस हा। वाजवी वाजवा हिंडेचा, लोक आपण जको वाजवी वाजवा केच। हा बा। अभी ये बेटा जन्मेच, म जको वचन दे मेलो छु, मार वचन तोड़े वाळो छेनी। हा, महादेवेन वचन दिनो छु के लागो। म महादेवेन वचन दे मेलो छु, ई छोरा ले जान हा। वोर मुंडा अर्पण करू छु। अर्पण करियाऊ छु केन मंगली याडी हाते माईती हा, वटा लिदो। छोरा ले जान लिंगेर मुंडाक मेलिया छ। हा बा। अभी नाम का पड मेलोच, कु पडोच। वा, वा, वा। आब वोर न्याय नसाब कुण कुण करे छ। हा। आब आजो भजन करे। हा, अब मुद्दे पर आजो। आब आजो पच कूचू तो। हा बा। जरा, आब छोरा ले जान पिंडे कर मेलिया छ। हा बा। काई रो रो, काई रो रो, हो ना रे गमा। ए, काई रो रे। ए, काई रो रे, हो ना रे गमा। आ रो रे रे। ए याडी रोरी करो तो करो ना। ए रामजी दादा मानेरी वाते। हे, काई रोवे, काई रोवे, ए काई रोवे। ए लिदो बाळा ना बेटा वटाना। चलो दारो देखा जगावे। हे, काई रोवे, काई रोवे, हो ना रे गमा। ए काई रोवे। ए काई रोवे, हो ना रे गमा। का जोरी साल। अब लागदे भजनेर लिंक। अब कळच भजन कत जारो छ वा। अब कतरा तार कतरा पॉइंट आवेन देखू छु। हा। वाड कुदेची। हा। वाह, वाह। हा। हा? हा, केला जर वाड कुदवन व्यसन घाले आपण हातेम छ। भिया। हा। अब ले जातानी नानक्या से छोरान। हा। वत ले जान मेलिया छ। हा। अब आते ती। हा। अंकु भैया। हा बा। ओर नाम कु पड़ेवाळो छ। हा बा। कुण आतानी ओर काई करेवाळो छ। हा, बोलता। भजन आपणो आत छोड़ जा रे छ। हा बा। लभ्या। या डपडा गया। डपडा लो। टाइम घणो छेनी। हा बा। अब लोक वाट देख रे, संतोष महाराज काई बोलस केतानी। हा। जे सारू कच। हा। ये सारू बाई भिया। हा। काई कमी छेनी देव बी। हा। देव वचन मांगच, बराबर मांगच। हा, हा, हा। अन वो वचन पूरो करणूच लागो। हा। के सारू कच। ए भिया। ए वीरेणा पुरिया कुटा दाचो, मेरो रे वीरेणा। ए वीरेणा पुरिया कुटा दाचो, मेरो रे वीरे। वीरेणा पुरिया कुटा दाचो, मेरो रे वीरेणा। ए वीरेणा पुरिया कुटा दाचो, मेरो रे वीरेणा। ए हे वीरेणा पुरिया कुटा दाचो, मेरो रे वीरे। वा, वा, वा।